आभिक्षितस्य कामप्रिये देवे वासभासदैधियथैनं विष्णवे जगन्निर्भवति यज्ञो वै विष्णुः यज्ञ एवान्तरः स्तोत्रजुहोसि विष्णवे स्वाहा यज्ञाय स्वाहा प्रतिष्ठायै स्वाहीति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् विष्णुवत्यै च धीमहि तन्नो प्रचोदयात् नकुलदाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो प्रचोदयात् दाशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामचन्द्रः प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो प्रचोदयात् गोविन्दाय विद्महे गोपीजनवल्लभाय धीमहि तन्नो प्रचोदयात् हंस